साहब करो ये साहब ओ या तुझी धड़कन सरल सिकदोहा है तुझी धड़कन सरल सिकदोहा जो न परेशानी तू घटाए थो ओ अगे ॾाढो मिठा परेशान आया जो न परेशानी तू घटाए थो जे मिलो थी तू दिल मूसा बाकी हथी रखे छो सताए थो महबूब साईं असांजे पनियात जो दोस्त आहे शकील अहमद चलो साहब गफ्फार साईं जी फरमाइश आहे साईं अब्दुल हलीम कलोड़ो अब्दुल मनान कलोड़ो रईस मीर उनजी फरमाइश आहे वग़ैरह जाम राष्ट्र जो सदर मोहम्मद उस्मान खास फरमाइश आहे शकील चने साहब जे दोस्त जी फरमाइश वो दीदार महागा क्या थी हाँ सुल्तान मीरानी साहब मकसूद मीरानी साहब शक्कर वो दीदार महागा क्या थी अगो मीरानी ओ सिद्धो दसिया पारा लगा थी ओ सिद्धो दसिया पारा लगा थी
छोटवाल्या सुखाच्या सगळ्याची भीता. Iya,